मैं पैसा लेके घर आहूँ, ये ओमन ला पता नहीं है। तो मैं ओमन ला सरप्राइज भाई ला वीडियो बनाए तो बहुत भड़काओ। अब मोला कितना पेमेंट आए हे, मम्मी के मुंह से सुन लो। हाँ, मोर जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम अउ आज के व्लॉग में मैं आप मन ला देखइया हूँ कि मोर अकाउंट में जो पैसा आहे, ओला निकाल के मैं का उपयोग करइया हूँ, ओला दिखाहूँ और कतना पेमेंट आहे, ये भी बताहूँ। तो चलो, पहले हम मन चलथन अपन बैंक और वहाँ से हम मन हा अपन पैसा निकाल लेथन। संगी हो, आप मन देख सकथो, अभी मैं पंचमुखी हनुमान जी के मंदिर में मौजूद हूँ। और यहाँ से अब मैं जवैया हवों अरमरी कला के अंदर। संगी हो, आप मन देख सकथो, मैं अभी मौजूद हूँ पंचमुखी हनुमान जी के मंदिर में। और अब मोला जाना है अरमरी कला के अंदर और वहाँ एटीएम में जाना है, मोला पैसा निकालना है और फिर वहाँ से जाना है मिठाई खरीदे बर। संगी हो, मैं आप मन ला बता देथों कि जितना मोर अभी अर्निंग होए, ओकर से ज़्यादा तो मोर खर्चा भी हो चुके है। मम्मी पापा के सपोर्ट के वजह से ही मैं यहाँ तक पहुँचे हवों। तो चलो, हम मन अभी चलथन अरमरी कला के अंदर। संगी हो, आप मन देख सकथो, मैं अभी एटीएम में पहुँच चुके हवों। चलो, यहाँ से पैसा निकालथन। मिठाई कितना है? 80 रुपये पाव। तो संगी हो, फाइनली मम्मी पापा सब काम से आ चुके हवे। पापा अभी थोड़ा सा कुछ काम से बाहर गए हवे और मैं भी पैसा लेके आ चुके हूँ बैंक से। और मम्मी पापा मन ला ये तो पता है कि पैसा आ है, कितना है, ये भी पता है, लेकिन मैं पैसा लेके घर आ हूँ, ये ओमन ला पता नहीं है। तो मैं ओमन ला सरप्राइज दूँ, तो आप मन बने रहो वीडियो में। A few moments later. संगी हो, बहुत टाइम के इंतजार के बाद पापा भी कुछ काम से बाहर गे रिहिस हवे, तो ओन भी आ चुके हवे घर मा। और मैं हा अभी सब कोई ला एक पास मा बुलाहूँ और उमन ला सरप्राइज दूँ। तो चलो, मैं उमन ला बुलाता हूँ। संगी हो, अभी मोर साथ में मौजूद है मम्मी और पापा और मोर छोटी बहन। तो आज लगभग 5 महीना के मेहनत के बाद मम्मी पापा के सपोर्ट से ही मैं आप मन के बीच एक यूट्यूबर के रूप में हावों और आप मन सपोर्ट नहीं करते हो तो शायद मैं ये मुकाम में नहीं पहुँच पाते हूँ। और मम्मी पापा मन ह का सोचत रहिस हवे, मोर जब पेमेंट आए के पहली का सोचत रहिस हवे, तेला मैं हा मम्मी पापा से पूछना चाहूँ। पापा, आप का बोलना चाहत हो? यूट्यूब के बारे में कुछ जानकारी तो नहीं रहिस हे, लेकिन पैसा आए के चालू हो गए, खुशी होत हे। और अब मैं हा मम्मी से पूछना चाहूँ, सबसे ज़्यादा कन्फ्यूजन मम्मी ला रहा है कि यूट्यूब का हरे, कैसे हरे, का होही, का नहीं होय। तो मम्मी पूछना चाहूँ कि मम्मी, आप ला का लगत हे अभी? जय जोहार हो संगवारी हो। मोला पता नहीं रहिस हे यूट्यूब चैनल का होथे, कैसे होथे, एकर बारे में मोला उतना जानकारी नहीं रहिस हे। मैं हा तो ये सब मोबाइल उबाइल ज़्यादा चलाऊँ नहीं। आज मोला अनुभव हो गए कि मोर लइका अच्छा काम करत हे, अच्छा लगत हे मोला। मोर बच्चा के अब पेमेंट आए के चालू हो गए हे। कितना पेमेंट आए हे, मम्मी के मुंह से सुन लो। हाँ, मोर बेटा के पेमेंट 8000 आए हे। तो संगी हो, आज मोर पेमेंट आ चुके हवे और मम्मी पापा ला भी विश्वास नहीं रहिस हवे पहली तो, लेकिन अब ओमन ला विश्वास हो गया हवे। यूट्यूब में पहली भी बहुत झन मन ह सफलता पा हे और यही सफलता ला मैं हा मम्मी पापा मन ला यूट्यूब में साथ में बिठा के दिखाऊँ कि ये मन ये सफलता पा हे, ये मन ये सफलता पा हे करके, तब जाके कहीं मम्मी पापा मन ला विश्वास होइस हे और ये मन ह मोर सपोर्ट करिस हवे। और मोर छोटी बहन भी हवे साथ में, तो मैं ओला पूछना चाहता हूँ, वो मोर बहुत ज़्यादा मस्ती, मोर साथ मजाक भी करे और मैं ये पूछना चाहता हूँ कि ओला अभी कैसे लगत हे कि सच्ची में पेमेंट आ गे हे, नहीं आ हे, का लगत हे? जय जोहार संगवारी हो। मैं हा पहली अपन भाई ला वीडियो बनाए तो बहुत भड़काओ। अब मोला विश्वास हो गे कि सच में पेमेंट आवत हेवे। तो संगी हो, आप मन देखे हो कि मम्मी पापा मन बर मैं कुछ उपहार लेके आए हवं और पहली मुंह मीठा कराहूँ, ओकर बाद में उपहार दूहूँ और आप मन ला देखाहूँ। आप मन व्लॉग के माध्यम से देखे हो कि मैं हा मिठाई खरीदे बर गे रहे हवं। तो संगी हो, मैं मम्मी पापा बर जो उपहार लेके आ हूँ, पेमेंट का है, कतना है, मम्मी पापा ल पता है, लेकिन उपहार का लेके आ हूँ, ओमन ल पता नहीं है। तो मैं हा अब उकर मन के हाथ में ये पकड़ाना चाहत हूँ। तो संगी हो, बस आज की वीडियो यहीं तक। और अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, ताकि हमर कोनो भी वीडियो के अगली नोटिफिकेशन आप मन ला मिल जाए। और हमन मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और मया बनाए रखो।